हम नेहा वर्मा अहाँ सबके लेल एकटा भगवान के भजन ला के आयल छी। आबू सब आदमी सुनू। अगर हमर गीत नीक लागत तऽ लाइक सब्सक्राइब कमेंट कए के बता दी। तीनू रे ललन के वन में के भेजल गे माई, वन में के भेजल गे माई। आगू आगू राम चलतु है, पीछे लक्ष्मण भाई। आगू आगू राम चलतु है, पीछे लक्ष्मण भाई। बीचही में सीता सुंदरी, सुन भवन के न जाई। वन में के भेजल गे माई, वन में के भेजल गे माई। तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। घर में रोबती मातु कौशल्या, बाहर भरत भाई। घर में रोबत मातु कौशल्या, बाहर भरत भाई। प्राण त्यागल राजा दशरथ जी, प्राण त्यागल राजा दशरथ जी। सुन भवन के न जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई। किनका बीनु सुन रे अयोध्या, किनका बीनु चौपाई। किनका बीनु सुन रे अयोध्या, किनका बीनु चौपाई। किनका बीनु सुन रे रसोइया, किनका बीनु सुन रे रसोइया। अब के भोजन बनाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई। तीनों रे ललन के वन में के भेजल गे माई। सीता बीनु सुन रे रसोइया, राम बीनु चौपाई। सीता बीनु सुन रे अयोध्या, सीता बीनु सुन रे रसोइया, राम बीनु चौपाई। लक्ष्मण बीनु सुन रे अयोध्या, रामचंद्र बीनु सुन रे अयोध्या। सुन भवन के न जाई, वन में के भेजल गे माई। वन में के भेजल गे माई। वन में के कई भेजल गे माई। तीनों रे ललन में बललन के
वन में के कहे भेजल गे माई, वन में के कहे भेजल गे माई, वन में के कहे भेजल गे माई, तीनों रे ललन वन